हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर नवा वीडियो में। अउ आज हमन बनाबो व्लॉग। अउ आज हमन कोठा म हन, ये दे बाऊ भाई, गुलशन भाई, अउ हमर गाय गरू। अउ आज ही कल ले चालू करत हन, पहली काम धाम करके करत रहेन, आज ही कल ले करबो। अउ आज मतलब अभी बोल बम में गे रहों, त गाय गरू के अभी धोआए वोआए नहीं है, बहुत दिन से धोआत नहीं रहिस हे। अउ डेली के डेली धोआत रहिस हे, वो अभी आगे सीजी देव व्लॉग, सीजी देव व्लॉग आगे हे। अब वो बोलही चपर चपर मारही, चल तो मार तो जी। त संगवारी हो, हमन आए हन अभी कर कोटना। क्या बोला तूने? में अभी गोबर ओबर ला बिनबो, मतलब बिनही भाई ह। गोबर तो अभी 2 रुपया हे एक ठन के। अउ गोबर अभी के गोबर बिकना बंद हो गए हे, त गोबर ह अभी हमर खातू बनत हे। त आओ संगवारी हो, वीडियो ल देखत रहो, का का वाला देखो, गरवा में लड़ाई के तो ओकरा से देखो, जस्ट अमेजिंग। दे, अबे बछरू अतना मोटा गे, अपन माइल ज्यादा हो गए दूध पी पी के, तभो ले कतना हलाकान कट रहे। देखो संगवारी हो, त बोला अभी बांधबो बछरू ला। अउ कोन गाना चलात हे? त संगवारी हो, ये लड़का भी गाना चलात रहिस हे, ओकरे सेती कॉपीराइट पड़ जाथे। मार साले का खोपड़ी तोड़। त अभी ओला बत्ती पड़िस हे, अब वो अभी धोबो गाय गरू ला, ओकर बाद कंटिन्यू करथन व्लॉग ला। त कहीं कुछ बोल सकथो का? भोंकान होई बोलो। नहा नहीं संगवारी हो, कुछ नहीं बोल सकना। अभी उपास है आज। सब्सक्राइब करो संगवारी हो। अउ संगवारी हो, बोल बम ले आए हे, अब बोल बम ले आए हो, एकर गोड़ हाथ अतना दंद रहे कि आज तक चप्पल नहीं पहन सकत बेचारा ह। दिखा जी, एक घाव रेंग के दिखा जी। कुछ भी, कुछ भी। ए फर्जी बम हे। फर्जी हरे। ए फर्जी बम हे। पंचर बम, पंचर। ए ओरिजिनल बम हे। 4 दिन ला अभी सुते रहो मैं, आज खड़े हो मैं, हाँ। हाँ, वो भी दो इंजेक्शन के। तो संगवारी हो, देखो थोड़ा सा काम वाम, आज काबर काम वाम के डाल सकथन, काबर कुछ तो नहीं हमर व्लॉग में, यही भर होथे हमर जिंदगी में। निठल्ला बेरोजगार आदमी। तो संगवारी हो, अभी हमन जात हन बाल कटवाए बर, एकर झब्बू बाल हो गए, अउ एक झन ला देखाहूँ, ओकरो ज्यादा झब्बू हो गए। अउ कोठा ल सीधा हमन धो धोई के, गाय गरू ल धो धोई के सीधा घर चल दे रहे। भूख लागत रहिस, बरस वरस करके रोटी खान। अउ ये हरे हमर कोठा, इहाँ हमन सुबह कन काम करत रहेन। अउ सब रेडी वेडी हो गए हे, धो धुआ के एकदम। अउ चोकर ओकर भी डाले रहूँ, सब खा के चिकन कट रहे। ओकर बाद सीधा एकर मन के होई, यही का कथे, का अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल। कथे गा, लंच होई, ओकर बाद सीधा कुटी उटी डाल के मन ला हे करबो। अउ अब भिनेच धोक गए हूँ संगवारी हो, फिर अब भिनेच गोबर कट दिस, फिर एल बिने लगही। प्रैंक हो गया आपके साथ। निक मत आ डरी। अब बने रहा वीडियो में, अउ सीधा जाथन रोड के देखाबो। अउ देखाबो बाल कटही ते मन ला। अबे दे पक्का बाल वाला। अउ अभी गाड़ी निकलत हे, अउ एक झन ला पूछबो। अउ एकर मन के बाल ला देख सकथो संगवारी हो, दे मोर जिंदगी अउ एकर बाल दोनों उलझे हुए वाला। समझ रहे हो? समझ रहे हो आप? बंद करो, हाथ जोड़ के मैं। अभी भी उलझे हुए हैं गाइस। कम से कम 4-5 फीट होही। मुड़े मुड़े के सेती एह छोटे दिखत हे। ये नाक में आ जाथे। नाक में आ जाथे। अभी हिप्पी हो गए संगवारी हो, मुड़े मुड़े हे, तेकर सेती ओह पता नहीं चलत हे, लेकिन वो पूरा हिप्पी हेबे। हाँ। बिल्कुल, हाँ, हिप्पी है। नंबर मत दिखा भाई, नंबर मत। हमर समाज के का पहचान? गुलशन दीवान, लुमेश दीवान। तो संगवारी हो, अभी दुकान में आ गए ना, हमर आदमी के कटाई चालू हो गई। कैसे? ये आदमी बोलत बोलत थर्रा गे हो कहा संगवारी हो, मोर व्लॉग में कतना कन बोले तेल कमेंट करहू। अब एक झन अभी ये दे, एकर बाल ज्यादा दिक्कत वाला हे यहाँ। कौन है ये लोग? तो एकर ला अलग से औजार बना के काटही। अउ भैया बहुत दिन बाद व्लॉग में आथे, कहीं बोल तो जी। मैं का बोलूं भैया, व्लॉग में मैं बहुत दिन बाद नहीं आता हूँ, तुमन आत हो बहुत दिन बाद मोर दुकान में। मैं तो हमेशा दुकान में होगा, तुमन भुला गो भैया। बहुत दिन बाद आत हो कहा तो, मतलब 2 हफ्ता पहले अउ आए रहे ना अभी एकर दुकान में मोर बाल ला कटवाए बर, वो छोटू के। 2 हफ्ता पहले नो हे, मन हा सावन भर नहीं आए, 2 महीना। संगवारी हो, देख सकते हो भैया अभी का का कहाथे। अउ भैया के दुकान जस्ट मेन रोड में हे, अलग से हाईवे इकर ले दिख जाथे। संगवारी हो, अभी एकर पारी लग गे, जेकर बाल अउ जिंदगी दोनों उलझे हुए हे। उलझे हुए। का मशीन यूज करत हस जी एमे? ये बातें बताई नहीं जाती। बिना मशीन के एकर बाल नहीं बन सके। संगवारी हो, देख सकते हो यार, हिप्पी हे पूरा। एकर बाल मुड़े मुड़े ओकर कारण ना समझ नहीं आए कि हिप्पी हे कि बाल छोटे हे ते। ना जी? संगवारी हो, अभी सबके हो गए। अउ भैया वहाती गे, एकरो हो गए, ओकरो हो गए। मोर पूरा चका। देख सकते हो मोर बाल ला। पूरा एकदम। अउ मोरो थोड़ा बहुत करवा देहूँ दाढ़ी वगैरह ला। तो यहाँ से पैसा देबो अउ निकलबो। तो संगवारी हो, वहाँ ला आए के बाद में खाना वाना बनात रहेंव। अउ खाना बनात बनात एक ठन मोर संग पिरैंक हो गए। अउ ये देख, हाथ मोड़ा के मोबाइल ही करत रहेंव। खत्म। हाथ के हालत ऐसे हो गए। पानी में जा रहे हैं। पानी डलाए रहिसे, सीटी नहीं।